जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं माधुरी साहू, मोर चैनल म आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, कइसे हव आप मन? बढ़िया बढ़िया हव ना? मैं भी बढ़िया हव। तो संगवारी हो, आज मैं अपन ब्लॉग के शुरुआत कर चुके हव। अब यह रात कन के मैं ब्लॉग बनाए रहे संगवारी हो, शॉर्ट वीडियो म डालहूँ कहिके, लेकिन मैं ओला लॉन्ग वीडियो म डाले हव। पनीर के सब्जी बनाए रहेन तेखर। तो संगवारी हो, चलो आज के ब्लॉग ला स्टार्ट करथन। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक नया ब्लॉग म। तो संगवारी हो, अभी हो हे शाम के टाइम और मैं अपन ब्लॉग के शुरुआत कर चुके हव। और जैसे कि आप मन ला पता हे कि मैं अपन मइके म हव अभी ले, तो आप मन सोचत होहू कि अतका दिन ले अपन मइके म का करत हे कहिके। तीजा पोरा तो कब के खतम हो गए हे, अइसे कहिके सोचत होहू। तो आगे वीडियो म आप मन ला मैं बताहा कि मैं अभी अपन मइके म काबर हव। अतका दिन हो गए, 2 महीना हो गए मोला, आज फिक्स 2 महीना हो गए संगवारी हो। तो चलो आज के वीडियो ला स्टार्ट करथन, आप मन बने रहिहू वीडियो म। तो अभी मैं अपन छत ऊपर जात हव संगवारी हो। अम्मा छत ऊपर गे हे, अभी भी धूप हे, बहुत गर्मी हे संगवारी हो। आप मन के तरफ हवय धुन नहीं, कमेंट करके जरूर बताहू। तो एती बर अम्मा ह कुचरत हेवय उरीद, देखा संगवारी हो। ए कुचरा गे अम्मा, देह। अउ कोन कोन अपन बारी म उरीद बोत हव संगवारी हो, बताहा। अम्मा मन बोथे, हमर घर तो नइ बोआय, इहाँ बोथे। देखा, अभी भी एकदम जरत हे छत ह, धूप हेवय बहुत, 4:30 बज गे तब भी से। तो मैं अभी नीचे जात हव संगवारी हो, बहुत धूप हे, गर्मी लगत हे छत ऊपर। अउ मैं एक ठो कान के ले हव संगवारी हो, ओला दिखात हव आप मन ला, आप मन बने रहो वीडियो म। ये वाले हरे, ये देखव, झुमका अउ बाली दुनों हरे संगवारी हो। वीडियो बनाए बर बहुत मस्त हे, पहिने के बाद अच्छा दिखथे। देखा, लाइट ऑन। देखव, बहुत मस्त हे। झुमका प्लस बाली दुनों हरे। तो देखव संगवारी हो, ए हरे मोर बड़े पापा के बेटी संतोषी। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। तो ए ह बनाही मोर थ्रेडिंग संगवारी हो, भौं ला बनाही, धागा म बनाथे ह, बिल्कुल पार्लर जैसे। तो चलो आप मन बने रहो वीडियो म। तो देखो संगवारी हो, बन गए मोर थ्रेडिंग। शाम हो गए, अभी कैमरा अच्छा से नहीं आथे। ए दे। तो हाँ संगवारी हो, आप मन ला बताना रहिसे कि मैं ह अपन मइके म काबर रहिथंव। तो संगवारी हो, मोर होए हे ऑपरेशन, तेखरे सेती मैं ह रहिथंव। 2 महीना हो गए मोला, अब घर जाने वाला हवं। तो चला, आप मन बने रहिहो वीडियो म, वीडियो ला पूरा देखो संगवारी हो। तो मोर आज के छोटे से वीडियो आप मन ला कइसे लगिस हे, अउ मोर वीडियो अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।